मुंहिंजो नालो रक्षिका जयसिंह आहे। तव्हां मुंहिंजी मेहंदी त ॾिसो। तव्हां सोचींदा हूंदा कि मां हेतिरी नंढी छोकिरी अल्लाह हिते हेतिरो श्रृंगार करे छो आई आहे, छो न अचां। अॼु मुंहिंजो मनपसंद त्योहार आहे तीजड़ी। ऐं तव्हांखे ख़बर आहे तीजड़ी छो रखबी आहे? छोकार छोकिरियुनि जे सुहागन खे लंबी उम्र मिले तंहिंजे करे रखबी आहे। ऐं तव्हांखे ख़बर आहे मूं छो रखियो आहे? हिकु मुंहिंजे ॾाॾे जे लाइ, जंहिंखे मां डैडी चवंदी आहे, उहा जल्दी ठीक थी वञे ऐं हुनखे लंबी उम्र मिले। ॿियो मुंहिंजे पीउ जे लाइ, जेके हुन जाम पैसा वञनि ऐं हुनजी लंबी उम्र थिए। टियों मुंहिंजे लाइ मूं पंहिंजे लाइ रखियो आहे, मूंखे बि सुठो घोट मिले। ऐं तव्हांखे ख़बर आहे असां 4 लॻे सुबुह जा 4 लॻे उथी करे असां असुर कंदा आहियूं ऐं असुर ते पहिरीं असां मुंहुं मिठो कंदा आहियूं। तंहिंखां पोइ असां चांहि पीअंदा आहियूं। तंहिंखां पोइ असां सुम्ही पवंदा आहियूं थोरी देरि जे लाइ। त उथी करे थोरो घर जा कम लाहींदा आहियूं ऐं सनानु पाणी करे असां तीजड़ी माता जी पूजा कंदा आहियूं। ऐं मुंहिंजी दादी मिठो पाणी ठाहे ॾींदी आहे ऐं असां हिकु हिकु करे तीजड़ी माता जे तिलक लॻाईंदा आहियूं ऐं जल चाढ़ींदा आहियूं। ऐं जल चाढ़ींदे समय लोॾींदा आहियूं ऐं चवंदा आहियूं, तीजड़ी रे तीजड़ी रानी पूजे राज खे, मां पूजा सुहाग खे। तीजड़ी रे तीजड़ी रानी पूजे राज खे, मां पूजा सुहाग खे। तीजड़ी रे तीजड़ी रानी पूजे राज खे, मां पूजा सुहाग खे। ही थी वियो 3 दफ़ा। हाणे तव्हांखे ख़बर आहे आंटियूं ईंदियूं, दादियूं ईंदी ऐं मुंहिंजी साहेड़ियूं ईंदियूं। मुंहिंजी साहेड़ी ऐं मां असां लूडो रांदि कंदासीं ऐं दीदी ऐं आंटी असां मेहंदी लॻाईंदासीं। हाणे ॾाढो मज़ो आयो आहे रांदि कंदे महिल। हाणे त शाम जो 7 लॻी वियो आहे, कथा जो टाइम आहे। कथा हिन रीत आहे, ध्यान सां ॿुधो। हिकु राजा हुओ, हुनखे 4 पुट हुया ऐं हिकु धीअ हुई। उहो पंहिंजी धीअ जी शादी हिकु ॿिए शहर में कराई। ऐं हिकु ॾींहुं उहो राजा चयो पंहिंजे पुटनि खे कि वञो पंहिंजे भेण खे वठी अचो। त राजा चए वञो। त भेण पंहिंजी भेण खे वठी आया ऐं उहो आई त भाउरनि ॾिसस कि सभु खाधो खाए हली विया। त भाउरनि चयईं भेण खे कि अचु तूं बि खाधो खा। त भेण चयईं न मां खाधो कोन खाईंदसि, छाकाणि अॼु मुंहिंजो तीजे जो विर्त आहे ऐं जेसिताईं चंड न निकिरंदो मां खाधो कोन खाईंदसि। त भाउरनि खे भेण पे ॾाढो तरस अची वियो ऐं उहो हुनखे चयईं कि हुनखे नकली चंड ॾेखारियो ऐं चयईंसि कि ॾिस चंड निकिरी विया। ऐं उहे ई चंड खे भेण अर्घ ॾेई विर्त छोड़े खाधो भाउरनि सां गॾु खाधेसि। त हूअ ॾिसस कि हुनजो मुड़ुसु हिकु गहरी निंड में सुम्ही पियो ऐं 1 साल वञी वियो। उहो पंहिंजी मुड़ुस जी सेवा कयो ऐं त उहा सेवा कंदे उहे सावन जो महीनो आयो ऐं तीजड़ी आई। उहो वरी विर्त रखे चंड खे अर्घ ॾेई उहे बचल खीर हुनजो मुड़ुस जे वात में विधई ऐं हुनजो मुड़ुस उथो करे थियो। तंहिंजे असां हाणे त चंड निकिरण जो टाइम थी वियो आहे पर चंड त निकिरे ई कोन। तव्हांखे ख़बर आहे चंड ॾाढो नटखट आहे, कृष्ण भॻवान जे वांगुरु। कृष्ण भॻवान लिकी करे माखण खाईंदो आहे ऐं चंड लिकी करे वेठो आहे बादल जे अंदर। ऐं तव्हांखे ख़बर ॿिए ॾींहुं उहो टाइम ते निकिरंदो आहे। जंहिं ॾींहुं तीजड़ी न हूंदी आहे त उहो मूंखे ॿिए ॾींहुं टाइम ते
जो चंड निकिरी विया हाणे असां अर्घ ॾींदासीं। मूंसां गॾु चओ। उबर उबर करे चंदा गोरियूं आई तुई खंबा कुंबा वेस करे कलशा खीर भरे। उबर उबर करे चंदा गोरियूं आई तुई खंबा वेस करे कलशा खीर भरे। उबर उबर करे चंदा गोरियूं आई तुई खंबा वेस करे कलशा खीर भरे। ये तो थी वियो 3 दफ़ा। हाणे असां थोरी पेट पूजा कयूं। तव्हांजे घर में ही ठाहियल आहे मूंखे कोन ख़बर, पर मुंहिंजे घर में दाल चावल ऐं आड़ू तरियल आहे। अचो अचो खाधो खाईंदासीं। जय झूलेलाल।